आवाहयामि आसनं कल्पयामि स्वागतं पादारविन्दयोः पाद्यं वाद्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुख्याचमनीयमाचमनं समर्पयामि सर्वाङ्गे स्नानं वस्त्रोपवीताभरणगन्धाक्षता पत्र पुष्पाणि समर्पयामि धूपमाग्रापयामि पुन्दर्शयामि नैवेद्यार्थे ॐ भूर्भुवः स्वः भूर्भुवः स्वः देवतत्पासा वेदोत्रासवेद्मनोर्बाहुभ्यां पुष्टहस्ताभ्यां दुर्गादिदेवताभ्यो नमः पंचभक्ष नारिकेल खंडकरलेपन महानैवेद्यं निवेदयामि ओं ह्रीं दुर्गायै नमः ह्रीं भुवनेश्वर्यै नमः नैवेद्यं समर्पयामि भोगे फलसमायुक्तं नागवल्लीधरैर्युतं एलालमङ्गलयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्णामि हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावाहां तां महावाह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं इन्द्रजं कामश्वम्बुरुजानहम् अश्वपूर्वां रथमध्यामस्थिताद प्रबोधिनीं प्रियं देवीमुपक्वये श्रीर्मां देवीर्जुषदां कान्तो पितामरण्यप्राकारां मात्राञ्जलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां दत्तवर्णां तामिहोपक्वये श्रियं चन्द्रां प्रभातां यतदाचलं तीं त्रिं लोके देवतिष्ठामुदारां तां पद्मिनीं धरणमां प्रबध्ये अलक्ष्मीर्मेण शतां तां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तववृक्षोतबिम्बाः तस्य फलानि तपदानुदन्तो भाजान्तराय भाग्यलक्ष्मीः उदयेत्त्वां देवसखकीर्तिश्च मणिनासः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे शुक्लमासामनां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसवृद्धिं च सर्वां निर्णुत मे गृहात् गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्पाङ्गरीषिणीं
ईश्वरीं सर्वभूतानां तामिमपक्वये श्रियम् मनसः काममाकोतिं वाचः सत्यमजीमहि पशूनां रूपमन्दस्य मैत्रेत्रयतायजः कर्दमेन प्रजा भूतामयितं भवकृतवान् श्रियं वासय मे कुले मातरं बपमालिनीम् आपसृजं स्वस्तिकानि चिक्रे तव समे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां मे ममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्राय्यकरणीयष्टिं पिङ्गलां वद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभो तङ्गावो दास्योष्मान् विन्देयं पुरुषाणां यशोदे प्रयतो भूत्वा जोजादाजमन्माम् श्रीकामस्वतञ्जपेत् राजाधिराजाय प्रसख्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्मः समे कामान् कामकामाय वक्ष्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः पर्याप्या अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्रौ तमात्मवति सर्वस्याब्धि सर्वसिद्धियै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति यो वेदातो स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रगतिर्नस्य यः परः स महेश्वरः महादेवी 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 तजानिधे भवत्येव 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 गतिर्नवान् ಈ ಪ್ರಕಾರ ಧ್ಯಾನ ಸ್ವರೂಪಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಭಗವತಿ ಭುವನೇಶ್ವರಿಯು ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ಬಿಂಬರಲ್ಲಿ ಆವಾಹಿತಳಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಮಾಡಲ್ಪಟ್ಟ ಬ್ರಹ್ಮ ಕಲಶಾಭಿಷೇಕ ಮಹಾಚಂಡಿಕ ನವಚಂಡಿಕಾ ಮಹಾಯಾಗ ಮಹಾ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣ ಬ್ರಾಹ್ಮಣ ವಟು ಸುವಾಸನೆ ಮಹಾ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣ प्रदोषकाले मयाचरित रंगोत्सव पूजाराधनेन श्री भगवती भुवनेश्वरी सुप्रीता प्रसन्ना वरदा भूत्वा अस्य जमानस्य इष्टकाम्यार्थ सिद्धिप्रदो भूजादिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तु अस्य जमानस्य सकुटुम्बकस्य सर्वे सज्जनाः निरोगा निरुपद्रवाः साग्निहोत्राश्च श्रीदुर्भुवनेश्वर्याः प्रसादेन इष्टकाम्यार्थसिद्धिप्रदो भोजादिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तु ಈ ಪ್ರಕಾರ ಧ್ಯಾನ ಸ್ವರೂಪಳಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಭುವನೇಶ್ವರಿಯು ಮಾಡಿದಂಥ ರಂಗೋತ್ಸವದಿಂದ ಸಂತೋಷಗೊಂಡಂತವಳಾಗಿ ಈ ಸ್ಥಾನದ ದೇಶಾಧಿಪತಿಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕರ್ತೃಗಳಿಗೂ ನಡೆಸಿದಂಥ ಯಜಮಾನರಿಗೂ ನೋಡಿದಂಥ ಸಮಸ್ತ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೂ ಇಷ್ಟಾರ್ಥವನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕೆಂಬುದಾಗಿ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಕ್ಷತೆಯನ್ನು ಹಾಕಿ ನಮಸ್ಕರಿಸತಕ್ಕದ್ದು ಯಶಿಭುನಾಮ ರೂಪಾಭ್ಯಾಂ ಯಾದೇವಿ ಸರ್ವಮಂಗಲಾನ್ ತಯೋ ಸಂಸ್ಮರಣ ಪುಂಸಾಂ ಸರ್ವತೋ ಜಯಮಂಗಲಂ ಸರ್ವತಃ ಶುಭಮಂಗಲಂ ಸರ್ವತಃ ಶಿವಮಂಗಲಂ ಶ್ರೀ ಭುವನೇಶ್ವರಿ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಜನಾನಂ ಬಂಧುಜನಾಃ ದೀನಜನಾಃ ಪೌರಜನಾಃ ಪಂಡಿತಜನಾವರೀಪಕಜನಾಶ್ಚ ಸ್ವಸ್ವ ಸನ್ಮಾನ ಸ್ಮೃತಿದ ಕಾಂಚನ ಕಲಾಪ ಕೌಶಲಮಾಸೋ ವೃತ್ತಿ ಕ್ಷೇತ್ರ ಕರಿತುರಗ ರಥ ಛತ್ರಜಾಮರ ಜನಾಂದೋಳಿಕ ಭೂಮೇಶ್ವರೀನಾಂ ಸಂಪಾದನಾರ್ಥಾಯ ತದಾತ್ರಯಂತಾಮಿನಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನು ಗೃಹ್ಣಂತೋ ಇಮೋ ದಂಪತಿ ಓಜಸ್ವಿನೌ ತೇಜಸ್ವಿನೌ ರಾಜಸ್ವಿನೌ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸ್ವಿನೌ ಬಹುದಾಂತೌ ಬಹುಶಾಂತೌ ಸಚ್ಚರಿತ್ರೌ ಸತ್ಕಳತ್ರೌ ಸದಾಚಾರ ಸಂಪನ್ನೌ ಭಗವದ್ಭಕ್ತಿವಂತೌ ಚ ಭೂಜಾಸ್ತಾಮಿನಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನು ಗೃಹ್ಣಂತೋ ಅನೇನ ಮಯಾ ಕರಿತ ಭುವನೇಶ್ವರ್ಯಾ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಮಹೋತ್ಸವ ಕರ್ಮಣ ತದಂಗಕೃತ ರಂಗೋತ್ಸವ ಕರ್ಮಣ ಭಗವತಿ ಭುವನೇಶ್ವರಿ ಸುಪ್ರೀತಾ ಸುಪ್ರಸನ್ನ ವರದಾ ಭೂತ್ವಾ ಅಸ್ಯ ಯಜಮಾನ ಶ್ರೇಷ್ಠ ಕಾಮ್ಯಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿಪ್ರದೋ ಭೋಜಾದಿತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತೋ ತಸ್ಮೈ ಯಜಮಾನಾಯ ಪೌರಸ್ಯ ವೈರೋ
वचने द्रवणि मारुति पाराशर्य क्रमजामनग्न मार्कण्डेयवते दीर्घायुरपि भक्तिर्भोजालिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो वास्तु अस्यानेन यजमानेन कृतकर्मणा तरङ्गकृतिर्ब्राह्मणवटुस्वादिनी तन्दर्पणेन भगवति भुवनेश्वरी सुप्रीता दुःखधर्मा वरदा भूत्वा अस्य जवानश्रेष्ठकाम्यार्थदिव्यप्रदाः भोजालिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो अस्यानुष्ठिता हव्यवाः मुखौदमदिगतमन्मनकार्यक्रममन्त्रतन्त्रदेवताः विपर्यासाः साधुतराः समग्राः सत्फलप्रदाश्च भूयातुरिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो सत्यानुष्ठितकर्मणि मंत्रलोपे तंत्रलोपे भक्तिलोपे श्रद्धालोपे द्रव्यलोपे तत्सर्वं क्षम्यतामिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो तस्मात् यजमानाते शोकप्रवर्तितापत्रयाद्यादिव्याधयो दूरे परिवृत्यन्तामिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो तस्मिन् यजमाने लावण्य तारुण्य कारुण्यवारेण्यवदान्यत्यादयः सर्वे सद्गुणाः सम्मिलिताः सन्तः समज्रं बन्तामिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो सकुटुम्ब सहित भक्तजनानां गृहे धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी धैर्यलक्ष्मी गजलक्ष्मी आदिलक्ष्मी विद्यालक्ष्मी संतानलक्ष्मी सौभाग्यलक्ष्म्यादि अष्टमालक्ष्म्याः स्थिरतरा च सिद्धिप्रदाः भूयासुरिते भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो अस्य यजमानस्य कुटुम्बकस्य देवप्रसाद राजप्रसाद गुरुप्रसाद विप्रप्रसाद परिपूर्णता सिद्धिरस्तु इति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो अस्य यजमानस्य कुटुम्बकस्य सर्वे शत्रवाः छिन्नाः भिन्नाः नष्टाः पृष्टाः कञ्जाः कणाः बधिराः मूटाः दिशि दिशि स्यादिति भवन्तो महान्तो नु गृह्णन्तो एवं सर्वे सज्जनाः सुखिनो भवन्तो दुर्जनाः सज्जनाः सन्तो समस्त सन्मङ्गलानि भवन्तो स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण मयि मनीषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितः सज्जनाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अदनाः सदनाः सन्तु जीवन्तु शतं शतं मंत्रार्थाः सफलाः सन्तु पूर्णाः सन्तु मनोरथाः शत्रूणां बुद्धिनाशोऽस्तु मित्राणाम् उदयस्तमन् शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्योर्नो देवेभ्यं नोऽस्तु शिवादिश प्रदिश उद्दिशो न आपो विद्युतः परिपान्तो सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः भगवति भुवनेश्वर्यै नमः प्रार्थनां राष्ट्राशीर्वचनं च समर्पयामि ओम उत्तिष्ठ ब्रह्मणपदे देवेन्द्रस्वमहे उपप्रेन्द्रवरदस्वदानवेन्द्र अभ्यानमितत्रजो निशिक्तं पुष्करे मधु आवासस्य विसर्जने यान्तरे वर्णान्तर्वे पूजामादायमत्कृताम् इष्टकाम्यार्थादिद्रतमन्द्राय च दुर्गादिदेवताभ्यो नमः यथास्थानमुत्पन्न साजामि नैवेद्यमाय
गन्धान् धारयामि अक्षतां समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि धूपमान् स्थापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे ओम भूर्भुवस्सुवः ओम भूर्भुवस्सुवः देवस्य त्वा सवितं सर्वेश्विनो बाहुभ्यां पुष्पवस्त्राभ्यां सशक्तिशान्तसाय सर्वालङ्कारभूषिताय भूमीश्वरी परिवार देवता केशवालाय नमः मृतस्तात् नारिकेलखण्डफल हृदये भगवद भगवद्वक्षं महानिवेद्यं समर्पयामि क्षेत्रपालाय नमः मन्दपुष्पं समर्पयामि सदस्यं समर्पयामि नमस्कारं समर्पयामि छत्रछामराजकिलराजोपचार